का लेके आए, कामा भुलाए, हरि भजन ला मैं कभू नइ गाए। अइसे सियाराम राजा जनक महाराज रहे तन मने मन में सोचे विचारे बर लगथे सियाराम। मन में विचार करथे, हे भगवान, हे प्रभु, जब मोर बेटी छोटे रिहिसे, बाल अवस्था रिहिसे, ओ समय भगवान शिव के पिनाक धनुष ला उठा के मोर मिथिला में लाए रिहिसे। अरे, जे धनुष ला काकरो हिम्मत नहीं होत रिहिस उठाए के, ओ धनुष ला उठा के मोर मिथिला में लाए रिहिसे। अरे, ओ दिन मैं ठाने हों कि जब मोर बेटी सीता जब शादी के योग्य हो जाही, ओ दिन मैं सीता स्वयंवर रचहूं, कहन लगथे सियाराम। ओ दिन मैं ठाने हों कि जब मोर बेटी शादी के योग्य हो जाही, ओ दिन मैं स्वयंवर रचहूं कहिके कहन लगथे सियाराम। आज ओ दिन आगे कहिके राजा जनक महाराज रहे तन मंत्री मन ला बुलाए बर लगथे सियाराम। ये मंत्रियों, अरे आओ भैया, हमर राज दरबार में आओ कहिके कहन लगथे सियाराम। अइसे सियाराम अपन राजा के आवाज ल सुन के मंत्री मन रहे तन दौड़त दौड़त आए बर लगथे सियाराम। अउ ये दे दौड़त दौड़त अवन लगे राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम, ये मंत्री मन राम, ये दौड़त राम, ये दौड़त दौड़त अवन लगे राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम। मंत्री मन कथे, भैया। हाँ भैया। अरे भैया, हमर राजा जनक महाराज हा, हाँ। जोर जोर से चिल्लात हे जी। हाँ। चल भैया, राजा कर जाबो, चल, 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 चल। हे सियाराम। अउ दूसर मंत्री कथे, आहा भैया, अरे राजा कर जाबो भैया, पर ते मोर हालत ला देखत हस कहिके कहन लगथे सियाराम। यहाँ दे, पाछू डहन दू ठन मसक, आघू डहन टन टन ले, यहाँ गैल धरा गे कहिके कहन लगथे सियाराम। तभो ले कथे जाय ल लगही, चल भैया, चल, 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 राजा कर जाबो कहिके कहन लगथे सियाराम। अउ चल भैया, राजा कर जाबो। चल भैया, राजा कर जाबो। प्रणाम, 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 आज्ञा करो राजन, आज्ञा के पालन होही कहिके कहन लगथे सियाराम। मंत्री मन कथे जम्मो मन के बात ल बताए बर लगथे सियाराम। राजा जनक महाराज रहे तब कथे, सुनत मंत्रियों, हमर मिथिला में सीता स्वयंवर रचत हो, स्वयंवर में शिव के धनुष, अउ शिव के धनुष ला जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठा के ऊपर तन चढ़ही ना, ओकरे गला मा मोर बेटी सीता जयमाला डालही, कहन लगथे सियाराम। मंत्री मन कथे, जाओ, ये बात ला गांव में, शहर में, नगर में, राज्य में ढिंढोरा पीट दो कहिके कहन लगथे सियाराम। पर हाँ, कोई रास्ता में राजा महाराजा मिल गे, वहू मन ला बता दो कहिके कहन लगथे सियाराम। पर हाँ, एक बानासुर महाराज, दूसर रावण, तीसर दशरथ, ये तीन झन मत बताओ, बाकी मन ला बता दो कहिके कहन लगथे सियाराम। अइसे सियाराम मंत्री मन रहे तउन अपन राजा के आदेश के पालन करत कइसे सुंदर नमन करके जाए बर लगथे श्याराम। अब ये दे दौड़त दौड़त जवन लगे राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम, प्रेम राम, सिया राम भजो राम। ये दे दौड़त दौड़त जवन लगे राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम। अइसे मंत्री मन जात रहे, मंत्री मन जात रहे, नजर पड़ जाथे मुनि विश्वामित्री जी महाराज अउ राम लक्ष्मण के, कथे सियाराम। नजर पड़ जाथे मंत्री मन कथे, ओ, ये भइया, अरे देख तो गा, हमर मिथिला में कोन आथे गा? मुनि विश्वामित्री जी महाराज के संग में तो झन राजकुमार हे, कथे सियाराम। चल भइया, चल, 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 राजा ल बताबो कहिके कहते सियाराम। चल भइया, राजा ल बताबो। राजा जनक महाराज कथे, अच्छा, खुशखबरी, अरे बताओ भइया, बताओ। मंत्री मन रहे पर कथे, महाराज, आपके मिथिला में मुनि विश्वामित्री जी महाराज के आगमन होत हे। संग में दू झन राजकुमार हे कहिके कहन लगथे सियाराम। सुंदर मंत्री के बात ल सुन के राजा जनक महाराज कहे तो बड़ा प्रसन्न हो जाथे, कथे, अहो हमर भाग, अहो हमर मिथिला के सौभाग्य। मुनि विश्वामित्री जी महाराज हमर मिथिला में आवत हे। चलो, हम स्वयं सम्मान पूर्वक लाबो कहिके कहन लगथे सियाराम। अइसे सियाराम सुंदर राजा जनक महाराज रहे तो, मंत्री मन रहे तो, सुंदर राजा जनक के पास में जाए बर लगथे सियाराम। राम हो, राम हो, राम हो, राम हो। अइसे राजा जनक महाराज रहे तो मुनि विश्वामित्री जी महाराज के चरण में जाके नमन करे बर लगथे सियाराम। अइसे नमन करथे, सुंदर कथे, अहो हमर भाग, अहो हमर मिथिला के सौभाग्य। आओ, हमर राज दरबार में स्वागत हे कहिके कहन लगथे सियाराम। अइसे सियाराम मुनि विश्वामित्री जी महाराज ला, दू झन राजकुमार राम अउ लक्ष्मण ला सुंदर सम्मान पूर्वक ले जाए बर लगथे सियाराम। राजा जनक महाराज रहे तो जइसे सम्मान पूर्वक सम्मान करथे, अपन राज दरबार में ले जाके सुंदर सम्मान करे बर लगथे सियाराम। सुंदर विश्राम गृह में ले जाए बर लगथे सियाराम। पांच रतन के बने तोरे काया, ले ले हरि के नाम हो। अइसे संतोष समय बीते बर लगथे, सबले रात होए बर लगथे सियाराम। अइसे रात ले सुबह होथे, गुरु के पूजा करे बर राम अउ लक्ष्मण रहे, त सुंदर फूल टोरे बर फुलवाड़ी जाए बर लगथे सियाराम। जइसे फुलवाड़ी जाथे, राम अउ लक्ष्मण रहे, त सुंदर फुलवाड़ी में जाके फूल टोरे बर लगथे सियाराम। जइसे फूल में फूल टोरत रहे राम रहे, ए डहर सीता रहे, त सखी के संग, सुंदर सहेली के संग में माँ भगवती के पूजा करे बर फूल टोरे बर फुलवाड़ी आए बर लगथे सियाराम। जइसे आत रहे, सीता के पैर के पायल के आवाज रहे, त खन खन के आए बर लगथे सियाराम। जइसे पायल के आवाज जब राम के कान में गूंजथे सियाराम, जइसे कान में गूंजथे, पलट के जब देखथे राम रहे, त सीता ला देखे बर लगथे सियाराम। जब सीता ला देखथे, त सीता के नजर घलो जब पलट के देखथे, त राम ला देखे बर लगथे। कहिथे, "प्रणाम प्रभु, प्रणाम।" वाह परमात्मा, मोला विश्वास रहिसे कि आप जरूर हो, कहिके कहे लगथे सियाराम। हाँ प्रभु, अइसे संतो, राम जब सीता ला देखथे सियाराम, त राम के नजर से सीता के चेहरा नइ हटत रहे। अउ जब सीता ह राम ला देखथे, त सीता के नजर से राम के चेहरा नइ हटत रहे। अगाध प्रेम हो जथे सियाराम, अइसन प्रेम हो जथे सियाराम, जे एक दूसर के नजर से नजर नइ हट सके, कथे सियाराम। कहिथे सियाराम, इही करा फुलवाड़ी में राम के पहला विवाह होथे कथे। का? गंधर्व विवाह कहिथे, कहिके कहे लगथे सियाराम। अइसन अगाध प्रेम हो जथे, एक दूसर से दूरी नइ बनाना चाहे। पर का करे, सीता जानथे, ओकर पिताजी राजा जनक महाराज हा प्रतिज्ञा के हवे, प्रतिज्ञा करे हवे स्वयंवर के। अइसे सियाराम, सीता रहे त सहेली के संग में फूल टोरे बर लगथे सियाराम। राम रहे त लक्ष्मण भाई के संग में सुंदर फूल टोर के गुरु के पास में आके गुरु के पूजा करे बर लगथे सियाराम। जइसे गुरु के पूजा करे बर लगथे, ए डहर सीता अउ सहेली रहे त माँ भगवती के मंदिर में जाए बर लगथे। जइसे माँ भगवती के मंदिर में जाथे, हाथ में थाल लेके, थाल में आरती सजा के सुंदर पूजा करे बर लगथे सियाराम। दोनों हाथ ला जोड़ के कथे, "माँ, मोला आशीर्वाद देवा, मोला आशीर्वाद देवा माँ, कि मोर पिताजी जो रचना रचे हे स्वयंवर के, वो परमात्मा राम के हाथ में सफल हो," कहिके कहे लगथे सियाराम। अइसे सियाराम सुंदर पूजा करे बर लगथे सियाराम। ओम जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी, मैया जय आनंद करनी, तुम हो सजना जाओ, मैया जी को रोज जगाओ। हरे रामा शिव जी, ओम जय अम्बे गौरी। अइसे माँ भगवती के आशीर्वाद ला पाके राम अउ सखी रहे तन सुंदर अपन कक्ष में जाए बर लगथे सियाराम। जइसे राम सुंदर गुरु के पूजा करथे, ए डहर मंत्री मन कथे, "ये भैया, अरे चल भैया, अरे चल गा, चल, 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 कहिके कहे लगथे सियाराम। चल भैया, चल, चल, चल।" ओ डहर ले बड़े-बड़े राजा महाराजा रहे तो, वीर योद्धा रहे तो, आए बर लगथे सियाराम। अउ राम बोलो राम लखन सिया राम, राम बोलो राम लखन सिया राम। घलो आथे जी। अरे चल भइया, चल, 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 बताबो कहिके कहे लगथे सियाराम। अरे चल भइया, चल, चल, चल। ए राजा हो। ओ महाराज। अरे सुनत हो गा? बोलो जी। अरे बड़ खुशखबरी के बात हे। बड़ा खुशी की बात है। राजा महाराजा मन कथे सियाराम, क्या खुशखबरी और हमारे लिए? हाँ, बताइए, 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 बताइए। तब कथे सियाराम, मंत्री मन कथे, वाह, महाराज बताबो, महाराज बताबो। अरे धीरज धरो कहिके कहे लगथे सियाराम। महाराज, मिथिला में सीता स्वयंवर रचे हे। स्वयंवर में शिव के धनुष, अउ शिव के धनुष ला जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठा के प्रत्यंचा चढ़ही ना, ओकरे गला मा हमर महाराज, हमर राजा जनक के बेटी सीता जयमाला डालही। मंत्री मन के बात ला सुन के सियाराम, बड़े बड़े राजा महाराजा रहे, तब कहे लगथे सियाराम। राजा महाराजा कथे, ओ, मिथिला पर शिव का स्वयंवर और स्वयंवर पर शिव का धनुष और शिव के धनुष को जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठाकर प्रत्यंचा चढ़ाते हैं, उसके गले में राजा जनक की बेटी सीता जयमाला परलोकिया। हमें मिथिला जाना है और जाकर धनुष उठाना है और उठाकर प्रत्यंचा चढ़ाना है। अरे सीते को अपने गले में जयमाला चढ़ाना है। परलोकिया। चलो भाइयों, चलो, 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 हमें मिथिला जाना है। अइसे सियाराम बड़े बड़े राजा महाराजा वीर योद्धा रहे त मिथिला जाए के तैयारी करे बर लगथे सियाराम। हरि भजन कर ले जी, प्रभु भजन कर ले, हरि भजन कर ले, हरि भजन कर ले। अइसे सियाराम बड़े बड़े राजा महाराजा वीर योद्धा रहे त मिथिला में पहुंच जाथे। राजा जनक महाराज रहे, देख के बड़ा गदगद हो जाथे सियाराम, बड़ा गदगद हो जाथे, कथे, हे दूर दराज से आए हुए राजा महाराजाओं, हमारे राज दरबार में स्वागत है, स्वागत है, स्वागत है। आओ, आसन ग्रहण करो। आप लोग भली भांति जानते हो कि मैं आप लोगों को क्यों आमंत्रित किया हूँ, फिर भी मैं आप लोगों को बता देना चाहता हूँ कि हमारे मिथिला पर सीता स्वयंवर का, स्वयंवर पर शिव का धनुष है और शिव के धनुष को जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठाकर प्रत्यंचा चढ़ाते हैं, उसके गले में मेरी बेटी सीता जयमाला डालेगी। ओ हो, ले भला, बड़े बड़े राजा महाराजा मन, हाँ, राजा जनक के बात ला सुन के कथे सियाराम, ओ हो, ए राजा जनक के थोड़ा दिमाग कम हे का जी? हाँ, मोला लगत हे कम दिमाग के। अरे भइया, या नानचुन धनुष ला उठाए बर या दुनिया भर के राजा मन ला बुलाए। हाँ, कथे सियाराम। अउ हमला का करना हे सियाराम, हाँ? हमें धनुष अउ उठाकर प्रत्यंचा अउ सीते को अपने गले में जयमाला। हाँ, परलोकिया। अइसे सियाराम मिथिला में सुंदर सीता के स्वयंवर में बड़े बड़े राजा महाराजा वीर योद्धा रहे तन पधारे बर लगथे सियाराम। बड़े बड़े वीर योद्धा पधारे बर लगथे अउ सुंदर कहे बर लगथे सियाराम। ये छोटा सा धनुष है। अरे इसे हम उठाएंगे। अरे हम उठाएंगे। अरे हम उठाएंगे। अरे उठाओ। अरे हट जाइए। हाँ, हट जाइए। अरे छोटे से धनुष के लिए इतना आपस में तकरार, इतनी लड़ाई। ना, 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 हट जाइए। चाहिए। अरे ये छोटा सा धनुष है, अरे इसे उठाने के लिए ना जितनी मेरे भुजाओं में ताकत है ना, उससे आधा भी नहीं लगेगा। कहे लगथे सियाराम। मंत्री मन कथे, "हाँ महाराज, हाँ भाई, हाँ, ले भाई हम देखथन, ले भाई कइसे उठाथन तेला," कहिके कहे लगथे सियाराम। इधर सीता रहे तन मन में, परमात्मा राम ला याद करे बर लगथे सियाराम। अहिल्या ला तारे तइसे तार देना राम, महूँ ला उबार देना राम। मंत्री मन कथे, "नइ सकिस राम, अउ नइ सकिस राम।" मंत्री मन कथे, "वाह, ले दे भला, देख भला, हाँ? रस्सी जल के फेर एकर अइंठनी के, हाँ? जा महाराज, तोर जगह में जा, जा पसीना पोंछबे," कहिके कहे लगथे सियाराम। दूसर राजा रहे तेन कथे, "हाँ, तुम इस धनुष को ना उठा पाया ना, कोई बात नहीं है। देखना मैं इस धनुष को कैसे उठाता हूँ।" अरे ये तो छोटा सा धनुष, कथे सियाराम। अरे ये छोटा सा धनुष है और इसे उठाने के लिए मुझे अधिक ताकत की जरूरत नहीं पड़ेगा। सीते, मेरे गले में जयमाला डालने के लिए तैयार हो जाओ। हाँ। अरे ये छोटा सा धनुष, अरे इसे उठाने के लिए मुझे 1 घंटों की जरूरत नहीं, आधा घंटा नहीं और 5 मिनट नहीं, 1 मिनट नहीं। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, "सियाराम, कस महाराज, हाँ? ए धनुष ला उठाए बर ना 1 घंटा नहीं लगे कथो, ना आधा घंटा नहीं लगे कथो, ना 5 मिनट नहीं लगे कथो, हाँ? ना 1 मिनट घलो नहीं लगे कथो महाराज, त कइसे ढंग के उठाहू?" कथे सियाराम। अइसे सियाराम राजा रहे तब कथे, हाँ। अरे इस धनुष को उठाने के लिए मैं 1 सेकंड में एक बार और 12 सेकंड में 12 बार, 12 सेकंड में 12 तरीके से धनुष के उठाएंगे। मंत्री मन कथे, "नइ सकिस राम, अउ नइ सकिस राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम।" अइसे सियाराम बड़े बड़े राजा महाराजा मन रहे त विफल हो लगथे सियाराम। अइसे बड़े बड़े राजा महाराजा रहे त विफल हो जाथे। मंत्री मन कथे, "यहाँ काय रह जाता? हाँ? यहाँ बड़े बड़े राजा महाराजा हो, हाँ? एक से बढ़ के एक राजा मन ला देखथन, धनुष के तीर में आथो, हाँ? उठाए कर दो, ना तो हाले, ना तो चले।" अइसे संतो बानासुर महाराज घलो बिना आमंत्रण के आए रथे अउ धनुष के तीर में जाए बर लगथे सियाराम। धनुष के तीर में जाए बर लगथे, दोनों हाथ ला जोड़ के धनुष के प्रणाम करे बर लगथे सियाराम। धनुष के प्रणाम करथे सियाराम। त बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, या ले भला, हाँ? अरे भैया, ये बेरा हा धनुष ला प्रणाम करे के नहीं हे। हाँ जी। धनुष ला उठाए के। हाँ। हाँ। अरे ले भैया, ले, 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 ले। या। अच्छा, ये हा धनुष के प्रणाम करके ये धनुष ला उठाहूँ कहाथे। चलो भैया, चलो, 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 अपन जगह में जाबो कहिके कहे लगथे सियाराम। अइसे सियाराम बानासुर महाराज रहे त सुंदर धनुष के प्रणाम करके अपन जगह में आए बर लगथे सियाराम। अपन जगह में आए बर लगथे सियाराम, त बड़े बड़े राजा महाराजा मन खिल्ली उड़ाथे, कथे, "ले भला।" हाँ, हाँ। ओकरे बर कहेन महाराज, ते हा धनुष के तीर में गेस, गेस बने करे, धनुष ला प्रणाम करते, बने करे। अरे प्रणाम करे से कम से कम धनुष ला तो उठाना रिहिस महाराज। हाँ? अपन जगह में आके खड़ा हो गे। अरे महाराज, अपन जगह प्रणाम कर देते, हाँ। अउ यहाँ पर आके, अउ वहाँ अपन सिर ला झुका के खड़े कथे सियाराम। अइसे सब तो बड़े बड़े राजा महाराजा वीर योद्धा रहे त विफल हो जाथे। तब बानासुर घलो महाराज हा अपन जगह में प्रणाम करके जाथे। हम मन सुने हन सियाराम, बानासुर महाराज हा भगवान शिव के परम भक्त रिहिस कथे। बानासुर महाराज जानथे कि यदि मैं हा भगवान भोलेनाथ के धनुष ला हाथ भी लगाहूं, त भगवान भोलेनाथ के अपमान होही, कहन लगथे सियाराम। अइसे संतो बानासुर महाराज रहे त प्रणाम करके अपन जगह में चल देथे सियाराम। अइसे सियाराम बड़े बड़े राजा, बड़े बड़े वीर योद्धा, बड़े बड़े योद्धा मन पहुंचे। त बड़े बड़े राज्य ले घलो आए रथे। उही एक ठन राज्य ले आए रथे का? हाँ, भोजपुरी हा राजा। हाँ, अउ वो मोटू राजा, हे सियाराम। के बोलते हैं? हट जाइए, हट जाइए, हट जाइए, हट जाइए। हाँ, अरे तुम इस धनुष को नहीं उठाता नी ना। हाँ, अरे तनिक देखा, हम इस धनुष को यूं ही उठाकर यूं ही पर चढ़ हो देते हैं। हाँ, सीते, मेरे गले में जयमाला डालने के लिए तैयार हो जाओ सीते। हाँ, देखना मैं कैसे इस धनुष को उठाता हूँ। या, या। अइसे सियाराम, बड़े बड़े राजा महाराजा रहे त कहे लगथे सियाराम। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, कस महाराज, तोला जतिक जान के देखथन महाराज, धनुष के तीर में आ ले हस, धाय हाथ ला हलाथस, धाय गोड़ ला हलाथस, धाय पेट ला हलाथस महाराज। हाँ? त ते धनुष ला उठाबे कि ते तोर पेट ला संभालबे, कथे सियाराम। फिर राजा कहते हैं, अरे तुम लोग सुना नहीं का? अउआ, अउआ, अरे मोटा देख के लड़ना मत, पतला देख के डरना मत। हाँ, हट जाइए, हट जाइए। देखना मैं कैसे उठाता हूँ धनुष को, हाँ? हाँ। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे सियाराम, ले महाराज, उठा, उठा, उठा महाराज, उठा, उठा, उठा महाराज, उठा। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, कस महाराज, हाँ? अभी तो कहत रहे, मोटा देख के लड़ना मत, पतला देख के डरना मत। हाँ, अरे हट जाइए, हट जाइए, ये मेरा स्टाइल है, हाँ। ये तो मेरा टाइटल है, मेरा पूरा पिक्चर बाकी है, सियाराम। अरे हट जाइए, हाँ। देखना मैं कैसे उठाता हूँ, या। मैं तो धनुष उठाऊंगा, मैं तो धनुष अरे उठ, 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 महाराज, उठ, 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 ओ, ओ। अइसे सब तो बड़े बड़े राजा महाराजा वीर योद्धा रहे त विफल होय बर लगथे सियाराम। विफल हो जथे, अपन ताकत अजमाथे, जब विफल हो जथे, अरे, अतिक बड़े बड़े वीर योद्धा पहुंचे हे सियान, हाँ? यहाँ देख, का बड़े, का छोटे, का मोटे कथे सियाराम। पर ना तो धनुष हालिस, ना तो धनुष डोलिस। एक काम करते हैं, कैसे करबो? देखो भाई, जब मैं कहूँ तब मैं हर बोलहूँ। ले ना बता। त सियाराम, बड़े-बड़े राजा महाराजा मन कथे, एक काम करो, एक काम करते हैं का? कैसे? ये तो धनुष ना तो हालत हे, ना तो डोलत हे। डोलत हे। हाँ, हाँ। त जत्तिक झन राजा हन, हाँ। वो देख, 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 हाँ। जत्तिक झन राजा हन, वो मन एक संघरा धर के धनुष ला उठाते हैं का? उसने करबो। बन जाई ना? जाही, चलो। ऐसे? हाँ। पर हाँ, चलो। रुको, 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 कथे सियाराम। रुको, रुको भाई। अउ का हो गे? वाह, अब कोई धनुष उठ गे। हाँ। अउ सबो राजा मन उठात हन। सही बात है। त ये बता, हाँ। ये सीता हा काकर काकर गला म जयमाला डारही? मोर गला म नहीं डालही। अरे मोर गला म हे। मोर गला म। अरे मोर गला म हे। मोर गला म हे। मोर गला म हे। मोर गला म हे। अरे हाँ। अरे भाइयों, ऐसे आपस में तकरार होने से कोई मतलब नहीं। हाँ, शुद्ध से काम लो, कथे सियाराम। चलो, ऐसे करबो। ऐसे? चिट पट कर लो। ऐसे? हाँ। बन जाई। बन जाई ना? हाँ, हाँ। चलो, एक, दो, तीन, ले, ले, उठा, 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 ले, ले, उठा। मंत्री मन कथे, नहीं सकिस राम, अउ नहीं सकिस राम। रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम। ऐसे संत बिना मंत्रण के लंका के राजा रावण रहे, तब सभा में आए बर लगथे सियाराम। मिथिला प्रसिद्ध और स्वयंवर। स्वयंवर पर शिव का धनुष। और शिव के धनुष को जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठाकर प्रत्यंचा चढ़ाते हैं, हाँ, उसके गले में तुम्हारी बेटी सीता जयमाला डालेंगे। हाँ, राजन, तुझे आश्चर्य हो रहा होगा ना कि इस लंकेश को किसने सूचना दी? ना, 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 कथे सियाराम। ना, मुझे स्वप्न के माध्यम से पता चला कि मिथिला पर सीता स्वयंवर रचा हो। चिंता ना करो राजन, अरे मैं आ गया हूँ। अरे ये तो छोटा सा धनुष है, अरे इसे तो मैं अपने बाएं हाथों से यूं ही उठाकर यूं ही प्रत्यंचा चढ़ा दूंगा। हाँ, ऐसे कहलथे सियाराम। बड़े बड़े राजा महाराजा मन घलो कथे सियाराम। ओ हो, महाराज तीर में मत जा महाराज, अब्बड़ लदलद ले गरू हे गा। हाँ, यहाँ देख, एक, दो, तीन, चार, पाँच, पता नहीं कतिक राजा इहाँ सकला हन। अरे, एक एक झन ला कोन कहे महाराज, एक संघरा उठाए हन, ना तो धनुष हालिस, ना तो धनुष डोलिस। मत जाओ महाराज, बड़ा लदलद ले गरू हे जी। अरे उठो, हट जाइए मेरे रास्तों से, हट जाइए। तुम लोग नहीं जानते, मैं त्रिलोक विजेता लंकापति राजा रावण हूँ। अरे ददा रे, ये लंकापति राजा रावण हे। हाँ, ये तो छोटा सा धनुष है, मैंने तो कैलाश पर्वत उठाया था, कैलाश पर्वत। अरे ददा रे, कैलाश पर्वत ला उठाए रहिसे। हाँ, मैंने कैलाश पर्वत उठाया था। इंद्रदेव को जानते हो? हाँ महाराज, इंद्रदेव ला काबर नहीं जानते? जानथन भाई, जानथन, जानथन। हाँ, इंद्रदेव मेरे पैर दबाता है, पैर। अरे, इंद्रदेव एकर पैर दबाथे? हाँ, हे सियाराम। वरुण देव को जानते हो? हाँ, वरुण देव ला घलो जानथन महाराज। हाँ, वरुण देव मेरे लिए पानी भरते हैं, पानी। अरे दादा रे, वरुण देव एकर बर पानी भरथे, पानी। हाँ, ओ त्रिलोक लोक विजेता लंकापति राजा रावण। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे सियाराम, तभो महाराज, मत जाते महाराज, लत लत ले करू हे जी। लंकापति राजा रावण रथी कथे, "हट जा यार, हट जाइए मेरे रास्तों से।" अइसे सियाराम, लंकापति राजा रावण हे तो धनुष के तीर में जाय बर लगथे सियाराम। नइ बाजे भोला, नइ बाजे भोला, तोर बिना डमरू नइ बाजे राम। नइ बाजे भोला, तोर बिना डमरू नइ बाजे राम। तोर बिना डमरू नइ बाजे भोला, तोर बिना डमरू नइ बाजे राम। तोर बिना डमरू नइ बाजे भोला, तोर बिना डमरू नइ बाजे राम। नइ बाजे भोला, तोर बिना डमरू नइ बाजे राम। नइ बाजे भोला, तोर बिना डमरू नइ बाजे राम। हर हर महादेव, जय जय शिव शंकर। जइसे हाथ लगाय के प्रयास करथे सियाराम, आकाशवाणी होय बर लगथे सियाराम। सावधान रावण। कौन हो तुम? कौन हो? मैं आकाशवाणी हूँ। इस समय क्या करना पड़ा है? इस समय तुम्हारे बेटे कुंभनसी को कोई मधु नाम के दैत्य ने उठा ले जा रहा है। नहीं! ऐसे नहीं हो सकते। ये मेरे साथ छल हो रहा है, छल। छल नहीं राजा रावण, ये सत्य है। अपनी बेटी की रक्षा चाहते हो तो अभी इस वक्त इस सभा को छोड़कर चले जाओ। नहीं! मेरे रहते ऐसा कदापि नहीं होने दूंगा मैं। अभी इस वक्त आ रहा हूं मैं। बड़े बड़े राजा महाराजा मन घलो कथे सियाराम, कस महाराज, अभी तो बड़े बड़े बात ला बतात रहे, बड़े बड़े बात ला गोठियात रहे महाराज। हाँ? बानासुर महाराज घलो खिल्ली उड़ा देथे, कथे सियाराम, मैं लंकापति राजा रावण हूँ। हाँ? मैं कैलाश पर्वत ला उठाय रहेंव। हाँ, इंद्रदेव मोर गोड़ हाथ दबाथे, कहा गोड़ हाथ, हाँ? वरुण देव मोर बर पानी भर देगा, पानी। हाँ, का होगे महाराज? अरे रुको, मैंने किसी कारणवश इस धनुष को ना उठा पाया, कोई बात नहीं है, लेकिन मैं सभा पर प्रतिज्ञा लेता हूँ कि एक दिन ना एक दिन मैं इस सीते को लंका उठा अवश्य ले जाऊंगा। ये लंकापति राजा रावण का चुनाव है। कहां लगथे सियाराम। अइसे सियाराम लंका के राजा रावण रहे त सभा छोड़ के जाय बर लगथे सियाराम। अइसे बड़े बड़े राजा महाराजा मन के विफलता ला देख के राजा जनक महाराज रहे त बड़ा क्रोध हो जाथे सियाराम। क्रोध होके कथे, अरे राजाओं, अरे महाराजाओं, अरे धिक्कार है तुम्हें और धिक्कार है तुम्हारी वीरता को। अरे तुम लोगों को तो चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। इस छोटे से धनुष को ना उठा पाया, लगता है इस धरती पर वीरों की हीन है। ऐसे में तो मेरे बेटी सीता कंवारी रह जाएगी। राजा जनक के बात ला सुन के सियाराम, लक्ष्मण भाई रहे त बड़ा क्रोध हो जाथे सियाराम, कथे, ओ राजा जनक, मेरे भैया राम के रहते इस धरती पर वीरों की हीन नहीं राजा जनक। यदि मेरे भैया की आज्ञा हो तो मैं अभी इसी वक्त इस धनुष को गेंद की भांति उठाकर टुकड़े टुकड़े कर सकता हूँ। राम रहे त कथे, भाई लक्ष्मण, शांत हो जा, शांत हो जा भाई, शांत हो जा। अइसे सियाराम, राम के बात ला, भैया के बात ला सुन के सुंदर लक्ष्मण भाई रहे त अपन जगह में जाय बर लगथे सियाराम। सुंदर से गुरुदेव रहे त कथे, राम, अब तो पारी तोर हे बेटा, जाना तोला हे राम। राम रहे त कथे, मोला जाय बर लगही गुरुदेव? हाँ बेटा, अब तो तोला जाय बर लगही। अउ जोन ए राजा जनक महाराज जेन निराशा हे ना, ओला आशा में बदले बर लगही कहिके कहन लगथे सियाराम। उठो राम भव भव चापा, अउ मिटहु तात जनक परितापा कथे सियाराम। जाव बेटा, जाव कहिके कहन लगथे सियाराम। अइसे सियाराम। राम रहे तन अपन गुरुदेव के आज्ञा के पालन करे बर सुंदर कइसे चरण में नमन करके धनुष के तीर में जाय बर लगथे इशारा। जइसे धनुष के तीर में जाथे, धनुष के प्रणाम करथे इशारा। जइसे प्रणाम करथे, बड़े-बड़े राजा महाराजा घलो खिल्ली उड़ाय बर लगथे इशारा। बड़े-बड़े राजा महाराजा मन कथे, "ओ हो, ले भला, यहाँ नानचुन लइका हा धनुष के तीर में आके प्रणाम करत हे। वाह। अच्छा, ए हा धनुष ला का समझथे? खेलौना। खेलौना समझथे, खेलौना। हाँ। ओ बानासुर महाराज प्रणाम करिस ना, अउ अपन जगह म गिस, तइसने यहू प्रणाम करही, अउ अपन जगह म चल दिही। चलो भइया, चलो, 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 अपन जगह में जाबो," कहिके कहे लगथे इशारा। अइसे इशारा, राम रहे तन दोनों हाथ ला छोड़ के भगवान भोलेनाथ कैलाशपति ला आज्ञा मांगे लगथे इशारा। शिव के जटा जटा पे गंगा, अउ निकले हे गंगा के धारा। भक्त खड़े हे तोरे द्वार पे, दर्शन के अभिलाषा हो। तोला कहिथे गा शिव भोला, अउ लगइले शरण में मोला। हो जट जो लागे, हो जट जो लागे। ओ महिमा, ओ महिमा, ओ महिमा भारी हे प्रभु जी, ओ महिमा भारी हे प्रभु जी, ओ महिमा भारी हे प्रभु जी, ओ महिमा भारी हे प्रभु जी। तोला कहिथे गा शिव भोला, तोला कहिथे ओ महिमा, ओ महिमा, ओ महिमा भारी हे प्रभु जी, ओ महिमा भारी हे प्रभु जी, ओ महिमा भारी हे प्रभु जी, ओ महिमा भारी हे प्रभु जी। जय हो, जय हो, जय हो। अइसे सुन तो राम रहे तन सुंदर भगवान भोलेनाथ के आज्ञा ला पाय बर लगथे सियाराम। जइसे राम रहे तन भगवान भोलेनाथ के आज्ञा ला पाके अपन बाएं हाथ से धनुष ला उठाथे, जइसे उठाथे बड़े-बड़े राजा महाराजा अचंभव हो जाथे। जइसे प्रत्यंचा चढ़ाथे, धनुष रहे तन टूट जाथे सियाराम। बोल सियापति रामचंद्र की। परशुराम के आसन रहे तन घलो डगमगाय बर लगथे। बड़े-बड़े राजा महाराजा मन घलो अचंभव हो जाथे। हाँ? अचंभव हो जाथे, बड़े-बड़े राजा महाराजा मन कथे, "अरे, अरे, यहाँ हमन हा बड़े-बड़े वीर योद्धा, हमर सन न तो धनुष हालिस, न तो धनुष डोलिस, अउ जेला हमन लइका समझत रहे, वो वहाँ टुंग ले उठा दिस।" हाँ। अइसे संतो परशुराम के आसन ला डगमगात रहे, बड़ा क्रोध होके कइसे मिथिला में आय बर लगथे सियाराम। कौन है, कौन है मेरे भगवान, मेरे स्वामी का धनुष किसने तोड़ा? कौन है, कौन है, कौन है? मिथिला में पहुंच जथे सियाराम। जइसे मिथिला में पहुंच जथे, बड़ा क्रोध हो जथे। कौन है मेरे भगवान, मेरे स्वामी का धनुष किसने तोड़ा? कौन है, कौन है? राजा जनक महाराज रहे तन कथे, आओ महाराज, आओ, हमर राज दरबार में स्वागत हे, आओ, आसन ग्रहण करो। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। ओ राजा जनक, कौन है धनुष को तोड़ने वाला, बता सकते हो कौन है? लक्ष्मण कथे, सियाराम महाराज, ये धनुष टूट गे, मैं अति जोर से क्रोध होय के का बात हे महाराज? हाँ? अइसन तो धनुष अपन बचपन में कइयो तोड़े, कइयो फेंकेन महाराज, पर आज तक न तो कोई क्रोध होइस महाराज, न तो आज तक हमर बर कोई भड़किस। परशुराम रहे तन कथे, सियाराम, अरे मूर्ख बालक, छोटी सी मुंह में बड़ी-बड़ी बातें करते हो। चाहे तो अपनी फरसी से तुम्हारे सर को धड़ से अलग कर। जानते नहीं तुम, मैंने अपनी इस फरसी से 21 छिद्रों का लहूलुहान जब ये किया हूं, पर तुझ पर तरस आता है। बता सकते हो कौन है धनुष को तोड़ने वाला? कौन है? लक्ष्मण कथे, बस महाराज, इतनी सी बात? ये धनुष के तोड़इया ला पूछथव? ये धनुष के तोड़इया जगत पालनकर्ता प्रभु श्री राम। परशुराम रहे तब कथे, श्री राम, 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 राम। कौन है राम? मैं सिर्फ एक राम को जानता हूँ, जिनका नाम है परशुराम। कौन है राम? कौन है राम? राम रहे तब कथे, दोनों हाथ ल जोड़ के, महात्मन प्रणाम, मैं तो। अच्छा, तुम हो राम और इस धनुष को तोड़ने वाला? ना, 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 ऐसे नहीं हो सकता। नहीं। राम, ये कोई साधारण धनुष नहीं है और इसे तोड़ने वाला कोई साधारण मानव ही नहीं हो सकता। राम, सचमुच तुमने इस धनुष को तोड़ा है तो तुम्हारे अंदर और कोई रूप छुपे होंगे। राम, मुझे तुम्हारे असली रूप चाहिए। कहे लगथे सियाराम। अइसे सियाराम राम रहे त परशुराम के बात ल सुन के सुंदर राम रूप ल त्याग के विष्णु रूप में आए बर लगथे सियाराम। अउ राम बन के चक्रधारी हो। राम बन के चक्रधारी हो, आज राजे। राम बन के चक्रधारी हो, आज राजे। परशुराम रहे तो सियाराम, क्षमा, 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 क्षमा। मोर से बहुत बड़े भूल होगे प्रभु, मोर से बहुत बड़े अपराध होगे। मैं आप ला पहचान नहीं सकेंव प्रभु, मैं आप ला पहचान नहीं सकेंव। वाह परमात्मा, मैं तो आपके दर्शन पाके धन्य हो गेंव। वाह प्रभु, तभे कथे आपके मरम के बारे में बड़े बड़े ऋषि मुनि, बड़े बड़े ज्ञानी मन बखान कर सकिस। आज मैं खुदे धोखा खा गेंव कहिके कहे लगथे सियाराम। आज मैं खुदे धोखा खा गेंव प्रभु, मैं खुद आपके महिमा नहीं जान सकेंव। मैं धन्य हो गेंव आपके दर्शन पाके प्रभु। हो सके तो मोला क्षमा कर देव, हो सके तो मोर कुरता हर लेव कहिके कहे लगथे सियाराम। प्रभु जी, तोरे लीला भारी हे। तोर बिना सारी जग अंधियारी हे। प्रभु जी, तोर लीला भारी हे। तोर बिना सारी जग अंधियारी हे। प्रभु जी, तोर लीला भारी हे। सारी जग अंधियारी हे। प्रभु जी, तोर लीला भारी हे। तोर बिना सारी जग अंधियारी हे। तोर बिना प्रभु जी, जी सको नाही। तोर बिना प्रभु जी, जी सको नाही। तोर बिना प्रभु जी, जी सको नाही। प्रभु जी, तोर लीला भारी हे। तोर बिना सारी जग अंधियारी हे। प्रभु जी, तोर लीला भारी हे। प्रभु जी, तोर लीला भारी हे। तोर बिना सारी जग अंधियारी हे। वाह प्रभु, मैं तो दर्शन पाके धन्य हो गेंव। मोर कुरता सलाह लेतेंव, बड़ा कृपा होतिस कहिके कहन लगथे सियाराम। अइसे सियाराम राम के स्वरूप विष्णु रहे त परशुराम के क्रोध ल हरे बर लगथे सियाराम। वाह प्रभु, मैं धन्य हो गेंव प्रभु, धन्य हो गेंव। अब अपन असली रूप में आव कहिके कहन लगथे सियाराम। अइसे सियाराम राम रहे त अपन विष्णु रूप ल त्याग के राम रूप में आए बर लगथे सियाराम। बड़ा गदगद हो जाथे परशुराम रहे त। मिथिला में जतिक पधारे रहे, राजा जनक महाराज रहे त बड़ा गदगद हो जाथे सियाराम। परशुराम रहे त कथे, ओ राजा जनक महाराज, अरे भैया, आओ, संग में बेटी सीता ला लाव कहिके कहन लगथे सियाराम। अइसे सियाराम सीता रहे त बड़ा गदगद होके, बड़ा प्रसन्न मन से हाथ में थाल लेके आरती सजा के राम पास में आवे लगथे सियाराम। जइसे आरती सजा के सीता राम के आरती उतारे लगथे सियाराम। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, भक्त जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। अइसे सियाराम सीता रहे त अपन हाथ में जयमाला ले बर लगथे अउ सुंदर हाथ में जयमाला लेके सुंदर राम के गला में जयमाला डाले बर लगथे सियाराम। सीता रहे त राम के गला में जयमाला डाले बर लगथे, राम रहे त सीता के गला में जयमाला डाले बर लगथे सियाराम। माता सीता रहे त राम के दोनों हाथ जोड़ के प्रणाम करे बर लगथे सियाराम। अइसे सियाराम राम अउ सीता के देव विवाह हो जाथे सियाराम। अइसे सियाराम बताथे, राम अउ सीता के तीन विवाह। पहिली जोन फुलवाड़ी में मिलन होइस ना, इहाँ गंधर्व विवाह, या प्रेम के विवाह हो जाथे, कथे सियाराम। दूसर, राजा जनक जोन प्रतिज्ञा ले रथे ना स्वयंवर के, त एक प्रतिज्ञा के विवाह हो जाथे सियाराम। तीसर सियाराम, जे राजा जनक महाराज हा के स्वयंवर रचे रथे, जे परमात्मा राम के हाथ से साकार होथे, अउ साकार होए के बाद माता सीता रहे त राम के गला में जयमाला डाल देथे, राम सीता के गला में जयमाला डाल देथे, त देव विवाह हो जाथे, कथे सियाराम। अइसे सियाराम तीन विवाह बताए हे, कथे सियाराम। ला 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 ला। अइसे सियाराम हमर प्रसंग रहिसे, ताड़का वध, सुबाहु वध, अहिल्या उद्धार, सीता स्वयंवर के प्रसंग लेके आए रहे सियाराम। अइसे सियाराम आप मन के बीच में अपन टूटी फूटी वाणी से, अब का करबे सियाराम, दिन रात जगाई के मारे गला हा अतिक कान पड़त हे सियाराम, बड़ा जोर जोर से काँप काँप के चिल्ला के बतावत हों कहिके कहत हों सियाराम। त ये प्रकार ले सियाराम हमर ये सीता स्वयंवर के कथा रहे त संपन्न होए बर लगथे सियाराम। अइसे सियाराम एक भजन के बाद ये मंच ले आप सब ले विदा होबो कहिके कहत हन सियाराम। तुझ में राम, मुझ में राम, हर रोम रोम में राम जी। राम सुमर में ध्यान लगा ले, हो जही बेड़ा पार। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम। लखन सिया रामचंद्र, बोल सियापति रामचंद्र की, बोल कृष्ण कन्हैया लाल की, बोलो आज के आनंद की, बोलो स्थान के समस्त देवी देवताओं की।